अच्छा भैया, हम बेचूलाल सुहाना आज श्री रिकॉर्डिंग स्टूडियो जिसके मालिक चंदन हर्ष यादव उर्फ चंदन, आज यहाँ से हम इस जनता से कहना चाहते हैं। क्या कहना चाहता नहीं? लालच कैलू बन गईल बलाय ए जनता। मान लीजिए ये लेडीज रूपी जनता है और हम इस जनता से प्रश्न कर रहे हैं। अगर अच्छा लगी तो आप लोग कमेंट जरूर कर जाइए। लालच कैलू बन गईल बलाय ए जनता, आ गईल तबहिया देशवा में। लालच कैलू बन गईल बलाय ए जनता, आ गईल तबहिया देशवा में। आ गईल तबहिया देशवा में, आ गईल तबहिया देशवा में। लालच कैलू बन गईल बलाय ए जनता, आ गईल तबहिया देशवा में। लालच कैलू बन गईल बलाय ए जनता, आ गईल तबहिया देशवा में। यही से कहल जाला कि पढ़ल लिखल बड़ा जरूरी बा। ब्रजेश भैया, आज 5 किलो राशन मिलता, ओकरे बदले में हमसे 500-600 खींच लेहल जाता। ओकर पता ना बा, लेकिन जे पढ़ल लिखल बा ओके पता बा। जे ना बा वह जानता कि मोदी जी जैसन है कि हमन जियत है। आप लोग मासूम रहला, 15 लाख का वादा रहल, जिनका मिलल आई गीत के माध्यम से सुनी। मासूम रहलू एगो ठग से ठगईलू, मीठी मीठी बतिया में ओकरे भुलैलू। मासूम रहलू एगो ठग से ठगईलू, मीठी मीठी बतिया में ओकरे भुलैलू। केहू के का मिलल 1 लाख ए जनता, केहू के का मिलल 1 लाख ए जनता। आ गईल तबहिया देशवा में। लालच कैलू बन गईल बलाय ए जनता, आ गईल तबहिया देशवा में।
रहल किसान का आयु दुगुनी हो जाए, हर साल 2 करोड़ नौकरी दियाई, का मिल गई ना। एक चीज जरूर मिलल, का मिलल? कम के बजाय दूना बढ़ल महंगाई, सब सरकारी संपत्ति गइल बिकाई। साढ़े 400 को सिलेंडर रहल, तब प्रोटेस्ट होत रहल। आय अब 1200 से थोड़ा सा घट के 1000 तब वो बा जोड़ला। वो सब जोड़ के एक और से दिया था तो 2 गुना लिया था। यही से हम कहता नहीं, कम के बजाय दूना बढ़ल महंगाई, सब सरकारी संपत्ति जाले बिकाई। और अब कैसे मिली रोजगार ए जनता, अब कैसे मिली रोजगार ए जनता, आ गइल तबैया देशवा में। अब कैसे मिली रोजगार ए जनता, आ गइल तबैया देशवा में। गुरहस भैया एक बात बताई, आज अब फोन आ केकर दिनेश लाल निरहुआ जे यहाँ के सांसद बा, फोन आयल कि दिनेश लाल निरहू आज छड़ी बांटत हुआ अनहरन वाली। हम कहलिए कि तो छड़िए न है और का है, हमारे पास तो ना कि वो के लेके जाए। कथवारे किसी को लेकर आ जाइए, अरे डिजिटल है। हम बोले ठीक है, अपना अपना डिजिटल रखिए, आज हमारी रिकॉर्डिंग है, आज ही की बात है। आई अरे भाजपा के रहते ना कटी है कलेशवा, कैसे सुरक्षित तोहारे रही भारत देशवा। भाजपा के रहते ना कटी है कलेशवा, और तब ना सुरक्षित तोहार रही भारत देशवा। के लिए 2024 से आ गई बा, आप लोग समझ जाए, पूरे बहुजन समाज से हमारा अपील बा। गावेला सुहाना समझाए जनता, गावेला सुहाना समझाए ए जनता, आ गइल तबहिया देशवा में। गावेला सुहाना समझाए ए जनता, आ गइल तबहिया देशवा में। आ गइल तबहिया देशवा में, आ गइल तबहिया देशवा में। लालच तोहर बन गइल
जनता आ गई तबहिया देशवा में। लाल तोहर बन गई बाला ए जनता आ गई तबहिया आ गई तबहिया।